वेलकम बैक नाज़रीन। ॻाल्हि ॿोल पिया कयूं पाण पाकिस्तानी फ़ौज जे तर्जुमान लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ़ साहब जी प्रेस कॉन्फ्रेंस ते जेका पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे बानी चेयरमैन ते ॿधल हुई। ब्रेक खां पहिरियां शाहीन कुरैशी साहब सनाउल्लाह हाशमानी साहब असां गॾु हुआ। हिन पार्ट में भी असां सां ॿई सहाफ़ी गॾु हूंदा ऐं पाण जेको तज्ज़ियो या जेको तबसरो कयो पियो उनखे कंटिन्यू रखंदासीं। शाहीन साहब, फिर से आपसे ही मैं शुरुआत करना चाहूँगा इस पार्ट में भी। अब एक बात तो सर खुली डुली है कि पीटीआई और फ़ौज दोनों में एक खुली डुली जंग है, मुखालफत है और कुछ भी हम इसको कोई भी नाम दे सकते हैं कि बन नहीं रही दोनों की आपस में। काफ़ी कोशिशें भी हो चुकी। कुछ चीज़ें हैं जो पॉइंट आउट की हैं आज DGISPR साहब ने कि ऑपरेशन के ख़िलाफ़ लोगों को उकसाया जाता है। CDF वाले नोटिफिकेशन पे प्रोपोगंडा हुई और उसके अलावा कुछ और मामलात भी थे कि भाई फ़ौजी क़यादत के ख़िलाफ़ बातें हो रही हैं वगैरह वगैरह वगैरह। अब आप क्या मुस्तकबिल देख रहे हैं? PTI पे पाबंदी का भी जिक्र हुआ प्रेस कॉन्फ्रेंस में, जिसके जवाब में उन्होंने कहा कि भाई ये हुकूमत का काम है, हुकूमत करेगी। और तलाल चौधरी साहब ने भी कहा है कि हम इस पे गौर करेंगे। अगर मामलात पाबंदी की तरफ जाते हैं तो क्या नताइज सामने आएंगे? देखिए, ये अब सवाल है, चूंकि बाकी तो तमाम उसकी डिटेल को रिपीट करने का फायदा नहीं है जो DGISPR साहब का पूरी कौम ने सुना है, रिपीटेड और सुनते रहेंगे। लेकिन उसकी डेवलपमेंट जो पॉलिटिकल है उस पर आपका अच्छा सवाल है। मैं ये समझता हूँ कि जिस तरफ ये सूरत हाल जा रही है, खुद हमें थोड़ा सा तनकीदी जायजा लेना चाहिए कि PTI की सियासत और बानी PTI की सियासत कोई ऐसी खास जमहूरी अवामी सियासत नहीं रही जी। और जिस जरिए से उनकी सियासत को जो है बामे उरूज पे आए, वो प्राइम मिनिस्टर बन गए, उसमें बहुत धींगा पुश्ती थी और जहाज भर भर के लाए गए और सारा कुछ हो गया। अब देखिए कि ना उन्होंने आज़ादी इजहार को सपोर्ट किया उन दिनों में, ना सियासी मुखालिफिन को जो है टिकने दिया कि भाई उनको मुखालिफ समझे, उन्हें दुश्मन समझा। तो ये नहीं है कि हमारे फौजी इदारे के माबैन और PTI के दरमियान जो है बंद गली में जा चुके हैं। खुद पॉलिटिकल डिसंगेजमेंट रख के PTI ने जो एक गैर सियासी जमात होने का सबूत दिया, और PTI के बहुत सारे लोग चाहते थे, लेकिन बानी PTI की जो ये थी कि असम्बलियों से इस्तीफे दे दो और जो है अदम एतमाद नहीं मानना, और उसके बाद जो है इलेक्शन का बाइकआउट भी था, अब नहीं भी था, और मैंने बात नहीं सियासी तौर पे करनी, जबकि मार्शल लॉ में भी MRDs बनी हैं, ARDs बनी हैं, लेकिन वो नहीं सियासत में इंगेज करते, तो उनकी सियासी जमातों से भी नहीं बनती और उनकी जो है इस्टेब्लिशमेंट से भी नहीं बनती जिनके जरिए वो आए थे। तो इस वक्त तो सूरत हाल जो है PTI के हवाले से काफी गंभीर इसलिए है कि ये वही अल्ताफ हुसैन वाली सूरत हाल हो गई कि पहले अल्ताफ हुसैन को भी जो है ज़ियाउल्लाह कॉनवर्ट जो है इस्टेब्लिशमेंट लाई, और फिर वो उन्हीं को मियाऊं जब करने लगे तो फिर उसके बाद उन्होंने उनको सिक्योरिटी थ्रेट करार दिया, और फिर बाद अज़ां जो है एक और जो है पाकिस्तान MQM बना दी गई। तो मैं ये समझता हूँ कि बात यह है कि अगर उसका रेप्लिका, उसकी नकल आएगी सामने, और फिर जब चाहें एक ऐसा प्रेशर ग्रुप बन जाए कि जब चाहें उसको जो है किसी भी सियासी जमात के पलड़े में डाल दें, क्योंकि वो बानी PTI के पलड़े में भी गए थे वो लोग जो अल्ताफ हुसैन से अलहदा हुए थे, और आज भी एक सियासी पलड़े में हैं, और उनका हर हुकूमत में रहे, वो जनरल मुशर्रफ के साथ भी रहे। तो कहने का मकसद ये है कि जरूरत इस बात की है कि PTI की पॉलिटिक्स का मैं एक कमेंट करूं कि PTI ने अवाम को इंगेज नहीं किया। पॉपुलिस्ट क्या है कि यूथ को ऐसा एक बयानिया जरूर दिया है, लेकिन मैं बतौर सहाफ़ी पाबंद हूं ये कहूं कि उनकी पॉलिटिक्स का क्रिटिकल जायजा लूं कि क्या उससे जमहूरी प्रोसेस जो है पार्लियामेंट की बालादस्ती आगे आई। मेरा जवाब है नहीं, वो पार्लियामेंट की तौहीन करते थे। जबकि आज आप देखिए तारीख का जबर यह है कि जहां अय्यूब खान जैसे मार्शल्ला लगाने वाले मौजूद थे, वहां पाकिस्तान का आर्मी जो है पाकिस्तान के आइन के तकरीम और इज्जत की बात कर रहा है, और वो इजहार कर रहे हैं पूरी कौम के सामने कि पाकिस्तान के आइन में और पार्लियामेंट में फैसले कर लें, आप जाके जो भी करना है
गवर्नर राज लगाना है नहीं लगाना, बंदिश का जो है तरीका आइन में मौजूद है, कैसे करना है कैसे नहीं करना, लेकिन एक जमहूरी जो है सोच के तौर पे अच्छा शाहीन ये साहब, तो मैं कहता हूँ शाहीन साहब कि भाई केपी में गवर्नर राज की बातें भी हो रही हैं और आफरीदी साहब की डिस्क्वालिफिकेशन की भी बातें हो रही हैं, हाई कोर्ट के ऑर्डर को लेकर पीटीआई पे पाबंदी की भी बातें हो रही हैं, और ये भी आपको याद होगा फैसल वावडा साहब ने कहा कि भाई हम गवर्नर राज लगा के केपी में जो 9 मई के मुलजमान छुपे हुए हैं उनको घसीट कर लाएंगे, सजाएं होंगी फलां केसेस में। तो अब क्या मामला हार्ड स्टेट की तरफ जा रहे हैं? देखिए, मैं ये बताता हूँ कि जिस तरह खुद DGISPR साहब ने कहा है कि जो भी है मीडिया गलत को गलत और सही को सही कहना, मैं उसी लाइन पे चलते हुए ये कहूँगा कि जिस तरह पहले इस्टेब्लिशमेंट के तर्जुमान खुद साख्ता, कभी मैं नई सिंध के हवाले से कहना चाहता, ज़ियाउल-हक दौर में पीर पगाड़ा छाप चूहे बिल्ली के हवाले से इस तारे को खेलते थे, फिर शेख रशीद जैसे लोग आ गए, फिर अब जो हैं आज फैसल वावडा जो हैं उसके ऊपर हर बात को डिक्लेयर करते हैं। मैं ये समझता हूँ कि जब पाकिस्तान की आर्मी पार्लियामेंट की बालादस्ती और आइन की बालादस्ती समझती है तो इन तमाम चीज़ों को, सियासत को सियासी अंदाज से होने दें, वो फैसल वावडा के जरिए ना चलाएं। आगे मैं आता हूँ कि वो जो इशारे तो हमें मिले हैं कि भाई ये भी हो जाएगा ये भी हो जाएगा, और लेकिन पीटीआई के बारे में, अवामुन नास के बारे में बात को ज्यादा हमें अहमियत देनी चाहिए कि मतलब है पीटीआई में 90 के करीब तो अरकान है बड़ी वाली, और वहां पे आप देखिए एक सूबे में उनकी हुकूमत है और दीगर सूबों में भी उनके ख्यालात रखने वाले और पीटीआई के साथ की सियासत से वाबस्ता लोग हैं। तो लिहाजा ये बात जो है मीडिया में ज़ेर बहस आनी चाहिए कि जमहूरियत की पासदारी रहनी चाहिए, सियासी नुक्ता नज़र रहना चाहिए, लेकिन उसके अंदर ये भी बात सीधी सीधी हो जाए कि जो लोग, चाहे वो बानी पीटीआई हैं जो पाकिस्तान की सलामती के इदारों को टारगेट करेंगे और जो पाकिस्तान के अंदर एक डिवाइड की सियासत को मजीद बढ़ाएंगे जिसमें किसी माँ बहन की इज्जत महफूज नहीं है, कि जिसे मर्जी उठा के वो ट्रोलिंग कर देते हैं, तो उस सारी सिचुएशन में मैं ये समझता हूँ कि सबसे पहले पाकिस्तान के अवाम को भी अब ये सोचने का मौका मिलेगा। आज पाकिस्तान की आर्मी की तरफ से पहली बार पब्लिक को जो है इंगेज किया गया है और उनको खुल कर राय दी गई है, और ये बात हकीकत है कि खुल के बात की गई है। अवाम को भी अब इस पे सोचना पड़ेगा कि मैं जाती तौर पे ये समझता हूँ कि पीटीआई के मैं बंदिश के खिलाफ हूँ, लेकिन यह है कि पीटीआई को भी अपना इंटरनल डायलॉग करना चाहिए, पीटीआई को एक सियासी जमात के तौर पे, एक जमहूरी जमात के तौर पर। ठीक है, सनाउल्लाह साहब से भी जान लेते हैं, कुरैशी साहब सनाउल्लाह साहब से भी जान लेते हैं। सनाउल्लाह साहब, हाणे जेकॾहिं फ़र्ज़ करे था वठूं जेके ॻाल्हियूं हलनि थियूं, पीटीआई खे तव्हां पाबंदी भणी छॾियो, तव्हां सूबे में गवर्नर राज बि लॻाए छॾियो, तव्हां केपी जे वॾे वज़ीर खे डिस्क्वालीफाई बि करे छॾियो, ऐं जेके बि पीटीआई जा अॻुवान जेलुनि में आहिनि उन्हनि खे तव्हां सज़ाऊं बि ॾेई छॾियो, या जेके मेन अॻुवान आहिनि उन्हनि खे जेलुनि में बि तव्हां बंदि करे छॾियो। पर उन खां पोइ छा थींदो? इहो सभु कुझु करण खां पोइ बि तव्हां सम्झो था त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो बयानियो ख़तमु थी वेंदो, या इहो सॼी कारगुज़ारी खां पोइ पीटीआई जो बयानियो अञा वधीक मुस्तहकम थींदो? ॾिसो त मां कुरैशी साहब ते हिन ते डिटेल ॻाल्हायो आहे बंदिश वारे मामले ते। मां उन्हनि जी इन राय सां मुतफ़िक़ आहियां त उनखे उन ते पाबंदी न आणणु घुरिजे, बंदिश उनजो हल न आहे। अच्छा, पीटीआई जा हिकु त ॿ बयानिया हिन वक़्तु असांखे साम्हूं नज़र अचनि था। हिकिड़ो उहे जेके अॻुवान जेलनि खां ॿाहिरि आहिनि ऐं नेशनल मीडिया ते वेही करे पंहिंजो मौक़िफ़ रखनि था ऐं ॻाल्हाइनि था, हिकिड़ो बयानियो उहा। ॿियो बयानियो तहरीक इंसाफ़ जो उन्हनि अॻुवाननि जो आहे जेके मंज़रियाम तां ग़ाइबु आहिनि, सिर्फ़ु उन्हनि जी डिजिटल मीडिया हले थी, सोशल मीडिया ते उहो ट्वीट कनि था ऐं उते उन्हनि जो जेको मौक़िफ़ आहे उहो वॾो सख़्तु मौक़िफ़ रखनि था, ऐं उहो ई मौक़िफ़ आहे जेको प्रोपेगेंडा जो हिसो थिए थो। ऐं उनखे वरी जेके पार्टी जा मौजूदु ॿाहिरि अॻुवान आहिनि, उहे बैरिस्टर गौहर हुजे, सलमान अकरम राजा हुजे, छो जो मरकज़ी क़यादत उहा आहे हिन वक़्तु, उहे ऑन कोन था कनि। सो इहे ॿ बयानिया आहिनि। सो उन्हनि खे पहिरियां त तहरीक इंसाफ़ खे हिकिड़ो बयानियो पंहिंजो जेको आहे सो वाज़े करिणो पवंदो त आया हू कहिड़ी लाइन वठनि था, ऐं उहा लाइन जेका मुल्क जे ख़िलाफ़ु आहे, रियासत जे ख़िलाफ़ु आहे, उहा लाइन जेका क़ौमी सलामती लाइ मसइला पैदा करे थी, त उन ते उन जी का गुंजाइश असांजे हिन सियासी निज़ाम में, जमहूरी निज़ाम में नाहे।
बाक़ी रही ॻाल्हि पाबंदी जी या वरी जेको आहे सो गवर्नर राज जी KP जी ॻाल्हि कई मां, सो उन जे लाइ जीअं फैसल वावड़ा साहब जो असां बयानियूं ॿुधूं था पिया ऐं हू ॿुधाइनि था असां वटि खोड़ सारा ऑप्शन्स आहिनि ऐं करण छो उहे ॻाल्हियूं जेके फैसल वावड़ा पहिरियां करे थो उहे पोइ वरी जेको आहे उन ते इम्प्लीमेंट थिए थो, इन सां इदारनि जी ऐं हुकूमत जी साख मुतासिर थिए थी। आवाम जो जेको ट्रस्ट आहे उहो हुकूमत तां खजे थो, सो हुकूमत खे बि घुरिजे त उन्हनि माण्हुनि सां ॻाल्हाइनि जेके फैसल वावड़ा खे इंफॉर्मेशन ॾियनि था त भई तव्हां जेको आहे सो पंहिंजे जेको तर्जुमान आहे उनखे झलियो, छो जो तर्जुमान त ख़बर न आहे अचे तर्जुमानी करे थो, बाक़ी न का बि पॉलिटिकल पार्टी उनखे ऑन नथी करे, न पीपल्स पार्टी न नून लीग, सभु उनखां उनखे डिसऑन था कनि, अहिड़े बयानीअ खां उन्हनि खे बि रोकणु घुरिजे। बाक़ी जेकॾहिं गवर्नर राज लॻे थो त उन सूरत में हुकूमत खे उहे घुर्बल नतीजा कोन मिली सघंदा जेके हू चाहे थी। ठीकु आहे, ईअं थी सघे थो त तव्हां सभु लॉ एनफोर्समेंट एजेंसीज़ खे गॾु करे कानून लागू कंदड़ इदारा जेके असांजा आहिनि उहे दहशतगर्दनि जे ख़िलाफ़ु ऑपरेशन कनि, पर उते पॉलिटिकल अनरेस्ट पैदा थींदो सूबे जे अंदरि। उते हिकु सूबाई हुकूमत आहे जेके सूबे जे अवाम हिकिड़ो मैंडेट ॾिनो आहे पंहिंजे माण्हुनि खे, जेकॾहिं उहो तव्हां खसींदो त उन्हनि में महरूमी अहसास महरूमी पैदा थींदी तव्हांजे माण्हुनि में, ज़ाहिर उन्हनि जो हिकिड़ो सियासी हक़ु आहे, हिकु जमहूरी हक़ु आहे, उहो न खसणु घुरिजे। ऐं गवर्नर राज जेको आहे उहो मसइले जो हल न आहे, मसइले जो हल वरी बि टेबल टॉक आहे। ऐं जीअं जेके सोहेल आफरीदी साहब आहिनि उहे NFC जे इजलास जे हवाले सां राज़ी थिया आया, अहिड़े ई तरीक़े सां ॿियनि मामलनि ते बि जेको आहे सो विचों दग कढणु घुरिजे। अहिड़नि माण्हुनि खे जेको मौलाना साहब बि सुठो किरदारु अदा करे सघे थो हिन सूरत हाल में। बसि मां इन ई ॻाल्हि ते अचां पियो, छो जो आख़िरी 4-5 मिनट वरी बचा आहिनि, त जेको कुझु अॼु PTI सां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सां थी रहियो आहे, इहो को पहिरियों दफ़ो कोन थो थिए। इन खां पहिरियां पाकिस्तान मुस्लिम लीग नून सां ईअं थियो आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी सां बि ईअं थियो आहे। हाणे मसइलो इहो आहे त हीअ जेका छिकताण लॻी पई आहे इहा मुल्क जे मफ़ाद में त आहे कोन, पंहिंजे माण्हुनि सां केरु विढ़ंदो आहे या पंहिंजी फ़ौज सां केरु विढ़ंदो आहे। हाणे हीअ जेका छिकताण आहे इहा ख़तमु कीअं थींदी, हाई टेम्परेचर डिक्रीज़ कीअं थींदो, घटि कीअं थींदो? ॾिसो, इन में ज़ाती अना खे सभ खां पहिरियां परे रखिणो पवंदो, उहो कंहिंजे बि तरफ़ हुजे, बानी PTI ॾांहुं हुजे, हुकूमत ॾांहुं हुजे या कंहिं ॿिए पासे ॾांहुं, ज़ाती अना आहे उनखे साइड ते रखो। सभिनी खे मुल्क जे लाइ सोचणो पवंदो, पंहिंजी क़ौम जे लाइ सोचणो पवंदो। असांजा जेके सीनियर सियासतदान आहिनि हिन सॼी सूरत हाल में मौलाना फज़लुर रहमान प्रेसिडेंट साहब, आसिफ अली ज़रदारी साहब ॾाढो ज़बरदस्त रोल अदा करे सघनि था। नवाज़ शरीफ़ साहब खे बि पंहिंजूं ज़ाती जेके पुराणियूं रंजिशूं आहिनि, जेके अंदर में जेकी कावड़ आहे उहा हाणे ख़तमु करे ऐं वॾपिण जो जेको मुज़ाहिरो आहे उहो करे, ऐं इहे टई अॻवान वेहनि हिकिड़ी लाइन ड्रॉ कनि त हाणे हिन पॉइंट्स ते तहरीक इंसाफ़ खे बि वठी अचिजे जीअं मुल्क तरक़ी करे। असां भली कहिड़ियूं बि ॻाल्हियूं करे छॾियूं, जेको आहे सो इरफान साहब, इहा त हक़ीक़त आहे त जेकी मईशत भली वज़ीर आज़म साहब चए त असांखे साइंस सुठियूं मिलनि पियूं, असांजो मुल्क तरक़ी करे पियो, मईशत तरक़ी करे पई, पर अवाम खे को फ़ाइदो कोन पियो मिले, अवाम खे को रिलीफ कोन पियो मिले। हीअ रियासत, हीअ हुकूमत अवाम जे वोट सां क़ाइमु थी आहे त अवाम खे रिलीफ ॾियनि, अवाम जे लाइ कमु कनि। हिन सॼी सूरत हाल में को बि अवाम लाइ कोन पियो सुम्हे। नून लीग खे पंहिंजी जेको आहे सो हुकूमत बचाइणी, सभिनी खे पंहिंजूं हुकूमतूं बचाइणियूं आहिनि, अवाम लाइ केरु कोन पियो सोचे। ठीक है, अच्छा शाहीन साहब, जो कुछ हो रहा है इस वक्त, जो सूरत हाल है, ये तो किसी भी वक्त मुल्क को सियासी बहरान में लेकर चला जाएगा। अब ये जो तजादुम वाली सूरत हाल है, इस पे कैसे काबू पाया जा सकता है? ना फौज अपने लोगों से लड़ेगी, ना लोग अपनी फौज से लड़ सकते हैं। नहीं, बिल्कुल नहीं लड़ेंगे, न लड़ेंगे, लेकिन सिर्फ मामूली सी एक बात है जो कि बहुत ही बड़ी है। असल में मैं इरफान साहब, सनाउल्लाह साहब की बात के तसलसल में ये कहूंगा कि अवाम की जब पॉलिटिक्स आप करेंगे, अवाम को कुछ डिलीवर करेंगे ना, तो मुल्क को कोई प्रॉब्लम नहीं होगा। हमारे कौमी इदारों पर जिस वक्त इंडिया और अफगानिस्तान के मामलात हमारे सामने हैं, तो उनको अपनी आज़ादी से अपने दिफा की तरफ रहने दें, लेकिन इन्हीं इदारों का ये फर्ज है कि मुल्क के अंदर पार्लियामेंट की बालादस्ती हो। तो आज भी अगर मैं एक इशारा दूं कि ये है एक लिटमस, कि जिस तरह बिलावल भुट्टो ने आज ये कहा है कि हमें मजीद जो है सूबों को इख्तियारात तमाम पाकिस्तान के सूबों को दिए जाएं, क्योंकि उन्होंने आर्गूमेंट किया है पूरा कि भाई डिलीवरेंस होती है, लेकिन मरकज को जो बजट चाहिए वो हम देने के लिए सब मिल के बैठ के, ये सियासी हुकूमतों का काम है। तो मैं ये समझता हूँ कि जिस तरह आज उन्होंने पानी के ज़ाया होने का जो है जनरल चौधरी साहब ने जिक्र किया, और 18वीं तरमीम को वाक़ईतन पाकिस्तान की पार्लियामेंट जो है उसको आज़ादी से तय करे, मरकज के लिए जो है बजट का इंतजाम करे, और उसके अंदर पाकिस्तान की मुसल्लह अफवाज का इदारा अगर न्यूट्रल रहे
تو پاکستان ایک صحیح سمت کی طرف جو ہے نا پیش قدمی کر سکتا ہے. اور میں سمجھتا ہوں کہ پاکستان کا مستقبل بھی اس میں ہے کہ پارلیمنٹ کی، جس طرح چودھری صاحب بار بار کہہ رہے تھے DGISPR کہ پارلیمنٹ ہے، تو میں سمجھتا ہوں کہ اگر حقیقی طور پر پارلیمنٹ کو مؤثر کر کے سیاسی عمل جو ہے، تمام پارٹیاں اپنا اپنا سیاسی عمل اپنے قانونی دائرہ کار میں گئیں اور تمام ادارے اپنی اپنی جو ہے سطح پہ جائیں، جس طرح ہماری عدلیہ بھی اپنی لائن کراس کرتی رہی، اسٹیبلشمنٹ بھی کرتی رہی، اور ہمارے اس طرح کے جو ہیں میاں صاحب بھی جو ہے ضیاء الحق کی کانٹینیوٹی تھے، جس طرح جو ہیں بانی PTI جو ہیں جنرل باجوہ کی کانٹینیوٹی تھے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ ماضی کو ہم کریکٹ کرنا چاہتے ہیں تو پارلیمنٹ کی بالادستی اور پارلیمنٹ کو در حقیقت جو ہے فیصلے کرنے کا اختیار دیں، چاہے وہ 18ویں ترمیم ہو، چاہے کچھ ہو، تو اور نفرت اور ڈیوائیڈ کو ختم کیا جائے، اقتصادیات پہ توجہ دی جائے، کنسولیڈیشن کی جائے، لوگوں کو ڈیلیور کیا جائے. تو میں سمجھتا ہوں کہ ہم اس سارے معاملات میں فوج کے ساتھ، سیاسی جماعتوں کے ساتھ مل کے ایک جمہوری پاکستان کو، جو آج بار بار وہ کہہ رہے تھے کہ اس میں اکائیاں ہیں، تو فیڈریشن کو مضبوط کرنا ضروری ہے کہ جب ہم تمام صوبوں میں دیکھیں گے کہ لا اینڈ آرڈر کا مسئلہ بھی ہے، دہشت گردی بھی ہے، اور ہمارے جو ہیں بجٹس کے بھی بحران ہیں، اقتصادیات کے بھی بحران ہیں، تو ایسی صورت میں ہمیں مضبوط جو ہے پاکستان کے لیے ضروری ہے کہ وفاق کی تمام اکائیوں کو جو ہے ایک جمہوری وفاقی پارلیمانی نظام کے ذریعے جو ہے آگے بڑھائیں، تو پاکستان کا مستقبل روشن ہے. اور اگر ہم اس کے اندر کوئی بھی کوتاہی کریں گے تو وہ معاملات جو ہیں خدا نخواستہ خراب ہو سکتے ہیں. تو ہم تو توقع کرتے ہیں کہ جہاں آج پاکستان کے حالات ہیں اور جس طرح کا ایک نقطۂ نظر پاکستان کی افواج نے پاکستان کی عوام سے مخاطب ہو کر پہلی بار کہا ہے اور میڈیا کو کہا ہے کہ وہ صحیح کو صحیح اور غلط کو غلط کہیں، خدا کرے کہ یہ باتیں درست ثابت ہوں اور پاکستان میں ایک جمہوری وفاقی جو ہے نظام چلے جس کے اندر تمام اکائیوں کی پارٹیسپیشن ہو. ٹھیک ہے شاہین صاحب، آپ کا بہت شکریہ سر، آپ نے ہمیں وقت دیا. نسی ناظرین، کور اسٹوری جو وقت پنجی پجانی تے پہنچے، مجھے نا اجازت، اللہ نے کے پان. بسم اللہ الرحمن الرحیم. خبر اسٹوری میں بھلی کار آؤں آہاں عرفان محبوب. گزرل ڈींहुं پاکستان کے صدر آصف علی زرداری اور وزیر اعظم شہباز شریف صاحب 27ویں آئینی ترمیم کے تناظر میں چیف آف ڈیفینس فورسز یعنی CADF کی مقرری والے عمل کے منظور کیو. اج دفاع واری وزارت ان جو نوٹیفیکیشن بھی جاری کرے چھڈیو ہے، جن کے مطابق پاکستان جو آرمی چیف فیلڈ مارشل سید آصم منیر صاحب ہانے آرمی چیف اور فیلڈ مارشل سے گڈوگڈ پاکستان جو چیف آف ڈیفینس فورسز بھی ہوندو. یہ مدو وٹس 5 سالن کے لیے ہوندو. 5 سالن کا پوئے یا تو ریٹائر تھی ویندو، پر جے حکومت چاہے تو ایک نئے نوٹیفیکیشن کے ذریعے 5 سالن کی مقرری بیہر بھی تھی سکے تھی. ان نوٹیفیکیشن کا پوئے پان ڈٹھوسی تو اج ایکڑی پاک فوج ترجمان پریس کانفرنس کئی. ان پریس کانفرنس کے جے پان جارحانی پریس کانفرنس چوں تو غلط نہ تھیندو. یا پریس کانفرنس دراصل پاکستان تحریک انصاف کے بانی چیئرمین کے اکاؤنٹ تا تھیل ٹویٹ کے رد عمل میں آئی. یہ ٹویٹ تدیں تھو جدیں بانی چیئرمین سے ملاقات کے لیے پاکستان تحریک انصاف دھرنو ہوئے، بعد میں بانی چیئرمین کی بھیڑ عثما خان کے ملاقات لئے اماڑیو ویو. ان ملاقات کا پوئے جا جے حال حوال تھیا اوے ان ٹویٹ میں ہویا. ان ٹویٹ جو سخت رد عمل جیتوڑیک آزاد سینیٹر فیصل واوڈا صاحب بھی ڈنو ہو، جہاں پڑ PTI جو رد عمل آئے. پر اج باضابطہ طور تے DGISPR صاحب مکمل ایکڑی پریس کانفرنس کئی ان میں تمام سخت بولی جو استعمال کیو ویو. ایترے تائیں جو بانی چیئرمین کے ذہنی مریض قرار ڈنو ویو. جو بیانیو ہے پاکستان تحریک انصاف جو پاکستان تحریک انصاف کے بانی چیئرمین جو ان کے قومی سلامتی لئے خطرو قرار ڈنو ویو. گڈوگڈ یہ بھی اعلان کیو ویو تو ان بیانیے جو سختی سے مقابلو کیو ویندو. بیوں کہڑیوں گالیوں کیوں DGISPR صاحب پنجی پریس کانفرنس میں اچو تو تاں کے ڈیکھاریوں.
یہ کون سا قانون ہے, کون سا آئین ہے, کون سے رولز ہیں جس کے تحت آپ ایک کنوکٹ سے ملتے ہیں اور وہ پاکستان کی فوج کی اس کی لیڈرشپ کے خلاف بیانیہ بنائے؟ ہماری سمجھ سے یہ بالاتر ہے. پہلے بیانیہ بناتا ہے یہیں سے بیٹھ کے کہ ریمیٹنسز بند کر دیں پاکستان کی تاکہ پاکستان ڈیفالٹ کر جائے. آئی ایم ایف کو لیٹر لکھیں کہ پاکستان کے ساتھ کوئی معاہدہ نہ کریں تاکہ پاکستان ڈیفالٹ کر جائے. سول ڈس اوبیڈینس کریں, بجلی کے بل نہ دیں تاکہ پاکستان میں انتشار پھیلے. اور پھر کہتا ہے کہ اس فوج کی لیڈرشپ کو ٹارگٹ کریں جس نے آپ کو مارکہ حق میں بنیان و مرصوص میں اپنے سے 8 گنا بڑی اکانومی فوج کے آگے کھڑے ہو کے دکھایا, عزت دلوائی, اس کو ٹارگٹ کریں. Who would like that؟ یہ آپ کو یہ جو بھی اس نے 2 دن پہلے ٹویٹ کی ہے اس ذہنی مریض نے, اس ذہنی مریض کی ٹویٹ کو دیکھیں کیسے انہوں نے ٹویٹ کیا. ملک میں بیٹھ کے آپ کا ایک مائنڈ سیٹ جو سا ہے, ایک جو ذہنی مریض ہے یہاں بیٹھ کے جو سا ہے یہ ساری باتیں کر رہا ہے افواج پاکستان کے خلاف, اس کی لیڈرشپ کے خلاف. Why would they not do it؟ ایک شخص کہتا ہے کہ میری پارٹی کا جو شخص, جو بندہ پاکستان کی افواج کے نیشنل ڈیفنس یونیورسٹی میں گیا ہے وہ غدار ہے. ہاؤ انٹرسٹنگ. وہ میر جعفر اور میر صادق سے مماثلت دے رہا ہے یا نہیں دے رہا؟ تو یہ کہہ رہا ہے کہ آپ سارے جو آئی ایس پی آر میں آپ بھی غدار ہیں. پاک فوج کے اندر جو بندہ ہے اس کا مطلب غدار ہے. یہ سمجھتا ہے کہ جو سے تعلق رکھے گا وہ غدار ہے. وہ تم ہو کون؟ یہ کیا سوچ ہے؟ کہاں بیٹھ کے کون سی فرسٹریشن ہے تمہارے اندر؟ کہاں سے تم نے یہ علم حاصل کر لیا؟ کس کی تم زبان بول رہے ہو؟ تم کیا پیغام دینا چاہ رہے ہو اس ملک کو؟ تم سمجھتے کیا ہو اپنے آپ کو؟ یہ کون سا قانون ہے, کون سا آئین ہے, کون سے رولز ہیں جس کے ॻाल्हि ॿोल ॿुधी ऐं उन में पाण ॾिसूं था त तमामु सख़्तु ॿोली जो इस्तेमालु आहे. इन प्रेस कॉन्फ्रेंस खां पोइ वफ़ाक़ी हुकूमत जो जेकॾहिं पाण रद्देमल चऊं त इन खे एंडोर्स कयो वियो आहे. तलाल चौधरी साहब आहिनि जेके घरू मामलनि बाबति मुमलकती वज़ीर आहिनि, उन्हनि इन खे एंडोर्स कयो आहे ऐं गॾोगॾु इहो बि चयो आहे त पाक फ़ौज जे तर्जुमान जेके ॻाल्हियूं कयूं आहिनि उन ते वीचारे सघूं था. वीचार वारो लफ़्ज़ दरअसल पाकिस्तान तहरीक इंसाफ़ ते पाबंदी बाबति पुछियल सवाल जे तनाज़ुर में हो. फैसल वावड़ा साहब बि इन ते रद्देमल ॾिनो आहे ऐं फैसल वावड़ा साहब जेका ॻाल्हि कई ऐं अॼोकी जेका प्रेस कॉन्फ्रेंस कई थी आहे उन में काफ़ी हिकु जहिड़ाई आहे. ॿियूं बि खोड़ सारियूं ॻाल्हियूं आहिनि इन प्रेस कॉन्फ्रेंस में जेके पाण डिस्कस कंदासीं. असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे नौरियान सहाफ़ी ऐं एंकर सनाउल्ला हाशमानी साहब, गॾोगॾु टेलीफोन लाइन ते सीनियर सहाफ़ी तज़िया निगार शाहीन कुरैशी साहब भी असां सां गॾु हूंदा. शुरुआत शाहीन साहब आपसे करेंगे. कैसे देखते हैं सर, आपने प्रेस कॉन्फ्रेंस सुनी है और ये बड़ी गैर मामूली प्रेस कॉन्फ्रेंस थी. इससे पहले DGISI ने प्रेस कॉन्फ्रेंस की थी इसी सियासी जमात के ख़िलाफ़, लेकिन आज फिर हमने देखा है कि DGISPR साहब ने प्रेस कॉन्फ्रेंस की है और इसमें बहुत ही सख्त लैंग्वेज का इस्तेमाल किया गया है. कैसे देखते हैं आप एक फ़ौजी तर्जुमान एक सियासी जमात के साबिक सरबराह के ख़िलाफ़ इस तरह की प्रेस कॉन्फ्रेंस करे और उसे जहनी मरीज़ करार दे? शुक्रिया. सही, मैं ये समझता हूँ कि जो मुल्क की सियासी मंजरनामा जहाँ तक आ चुका है, जिसकी तरफ आज आप इशारा कर रहे हैं कि DGISPR जनरल अहमद शरीफ जो हैं उन्होंने आड़े हाथों लिया इमरान खान की पॉलिटिक्स को, बीइंग रिप्रेजेंटिंग पाकिस्तान आर्मी और ISPR के सरबराह के तौर पे. मैं ये समझता हूँ कि चूँकि उनका इस्तदलाल ये है कि बानी PTI जो हैं वो खुद मीडिया के ऊपर आके, सोशल मीडिया के ऊपर आके, आलमी मीडिया पर आकर फौज को बराह रास्त निशाना बनाते हैं, फौज के बारे में, फौज के इदारे के बारे में, फौज की क़यादत के बारे में नाम लेकर करते हैं, तो उससे उनके लिए ज़रूरी है कि वो भी अवाम उन्नास के अंदर पाकिस्तान के अवाम से बराह रास्त उन्होंने काम बात कर रहे हैं, सिर्फ प्रेस कॉन्फ्रेंस नहीं कर रहे. तो ये उनका दलील थी और उस पर उन्होंने इसको कहा. मैं भी ये समझता हूँ कि बिल्कुल ठीक है, इस क्लैरिफिकेशन की बहुत पहले ज़रूरत थी और ये इट इज़ नेवर टू लेट. लेकिन ये तो जब भी होना चाहिए था कि जब इस जगह पे खड़े होकर जनरल आसिफ गफूर जो हैं वतुइज़्ज़ु मंतशा वतुज़िल्लु मंतशा करते थे. लेकिन मैं ये समझता हूँ कि ये DGISPR जो हैं ये इनका डिफरेंट जगह से बोल रहे हैं. और इससे पहले के जो चीफ ऑफ आर्मी स्टाफ थे और जिन्होंने इतराफ़ भी किया था कि हम पॉलिटिक्स में मुलव्वस हुए और हम भी आइडियलाइज कर गए थे, और उस वक़्त के ISPR भी जो है प्रेस कॉन्फ्रेंसेस करते रहे. लेकिन मैं समझता हूँ कि आज पाकिस्तान का मंजरनामा जो है वो मुख्तलिफ है. तो वरना हमने हमेशा जो है फ़ौज की जो है सियासत में मुदाखलत की मुखालफत की है, लेकिन हम ये भी समझते हैं कि जो कुछ आज कहा गया
اس کے اندر بڑی الارمنگ باتیں بھی ہیں اور بڑی قابل غور بھی باتیں ہیں، لیکن یہ بھی باتیں ہیں کہ کاش اس کے اندر صرف تھوڑا سا ایک جائزہ یہ لے لیا جاتا۔ یہ تو انہوں نے کہا کہ آج تک ڈی جی آئی ایس پی آر کی طرف سے یا فوج کی طرف سے اتنا کھلی جو ہے اظہار رائے نہیں کی گئی ہے، اور جبکہ انہوں نے ایک سیاسی جماعت کے سربراہ کو کے بارے میں رائے دی، جو ان کا حق ہے، کیونکہ ہم یہ خود دیکھ رہے ہیں بطور آزاد شہری کے، بطور جمہوری افراد کے، بطور میڈیا پرسن کے، کہ کھلے عام ان کا جو ہے، آپ نے خود حوالہ دیا جو 2 روز پہلے کی جو ہے ایکس اکاؤنٹ پر بانی پی ٹی آئی کی بیان آیا، ان کی ہمشیراؤں کے جو انٹرویو انڈین ٹی وی پہ چلے، اور جس طرح کی اوور آل ایک انتہا پسندانہ سیاست، اب اسے سیاست کہنے کو بھی تو سوال ہے کہ میں خود یہ کہتا تھا کہ جو سیاسی جماعت ہے وہ عوام سے انگیج کرتی ہے، اور آج دیکھیے کہ پاکستان کی افواج عوام سے انگیج کر رہی ہیں براہ راست، کیونکہ اس کی وجہ یہ ہے کہ یہ پالیٹکس کا انداز جو سوشل میڈیا کے ذریعے اور میڈیا کے ذریعے پی ٹی آئی کے بانی نے شروع کیا تھا، انہوں نے بڑے دلیل کے ساتھ باتیں کی، اس میں کوئی شبہ نہیں ہے سوائے اس کے کہ یہ تاخیر سے باتیں ہو رہی ہیں، کہ جب انہوں نے کہا تھا بل نہ ادا کرو، اور جب 124 دنوں کے دھرنے ہوتے تھے اور اس میں وہ بل جلاتے تھے اور کہتے تھے باہر سے جو ہے فورن ریمیٹنس نہ بھیجو، ڈالر نہ بھیجو، اور جب وہ یہ کہتے تھے کہ پاکستان جو ہے یہاں پر حالات خراب ہو جائیں گے، یہ دیوالیہ ہو جائے گا، پھر یہ کہتے تھے کہ 3 ٹکڑے ہو جائیں گے، اس کا تو ذکر بھی نہیں انہوں نے کیا، اور یہ بھی انہوں نے ریکارڈ پہ کہا ہے بانی پی ٹی آئی نے کہ جو ہے جب ایسی قوت کے اندر فوج یہ ہو جائے اور تقسیم کی صورتحال ملک کے اندر ہو یا اقتصادی بدحالی بہت زیادہ پھیل جائے تو وہ ملک کے ٹکڑے ہو جاتے ہیں۔ تو وہ جس طرح کا انہوں نے کیا وہ بھی ایک جنرل کے دور میں ہوتا رہا کہ جنرل باجوہ صاحب نے ان کو اس وقت نہیں روکا، نہ تو اس وقت روکا گیا ان کو کہ بھئی جب وہ کہہ رہے تھے بل جلا دو، اس وقت تو جو ہے جنرل راحیل کی طرف وہ خوشی خوشی ایک گاڑی میں جی ایچ کیو بھاگے جا رہے تھے کہ انہیں بلایا گیا ہے۔ تو کہنے کا مقصد یہ ہے کہ یہ چیزیں تاریخ کا ایک تناظر ہوتا ہے، اور کاش اس کے اندر ہمارے جنرل چودھری یہ بھی کہہ دیتے کہ ماضی، یا کوئی صحافی بھی، صرف میں جنرل چودھری صاحب کو نہیں کہوں گا، ہمارے صحافی کو بھی سوال کرنا چاہیے تھا کہ آج کی بات جو ہے اس کے بارے میں وہ اپنی ذاتی رائے دیتا، میں ہوتا تو میں کہتا کہ آپ صحیح ایشوز کی طرف جو ہیں نشاندہی کر رہے ہیں، ملک کے حالات جو ہیں اس قابل نہیں، اور ملک کی پالیٹکس کو اس طرح آگے نہیں بڑھایا جا سکتا، نفرت، تقسیم، اور اس طرح جو ہے کہ کے پی پورا پڑا ہوا ہے اور بانی اور قیدی نمبر 804 اور اسی کے گرد گھمائے، ان کا رائٹ ہے جب پر وہ سیاست کریں، سیاست تو وہ کر نہیں رہے ہیں۔ جب انہیں سیاست کی دعوت دی گئی بلاول کی طرف سے کہ آئیے، اسمبلیوں سے وہ استعفے دے دیتے ہیں، عدم اعتماد کی تحریک کے خلاف وہ آئین کی خلاف ورزی کر دیتے ہیں، یہ بھی تو چیزیں ہیں جن پہ وہ نہیں بول سکتے تھے، ان کی لمیٹیشن تھی۔ تو میں نہیں سمجھتا کہ پاکستان تحریک انصاف کا کوئی ایسا درخشاں جو ہے جمہوری روایات ہیں جس کے اندر انہوں نے جمہوریت کو پنپانے کے لیے، عوام کی پالیٹکس کرنے کے لیے، عوام کو خوشحالی دینے کے لیے کسی ایجنڈے پہ کام کیا ہو۔ جب وہ حکومت میں آئے، لایا گیا، بلکہ یہ نہیں کہنا چاہیے کہ آئے، ان کی تو 1 سیٹ ہوتی تھی، جب انہیں لایا گیا اس کے لیے نواز شریف کی حکومت بھی ٹاپل کی گئی، اس کے لیے جوڈیشری کو بھی مینوپولیٹ کیا گیا، تو وہ لوگ بھی ذمہ دار ہیں جنہوں نے جوڈیشری کو مینوپولیٹ کیا، اور وہ لوگ خود جو ہیں جنرل جو ہیں چودھری کے ڈومین کے اندر فال کرتے ہیں۔ لیکن اب ہم نیگیٹو کو ساری عمر نیگیٹو نہیں لے کے چلیں گے۔ شاہین صاحب چیلنجز پیش ہیں، انڈیا کا چیلنج ہے، افغانستان کا چیلنج ہے، دہشت گردی کا چیلنج ہے، اقتصادی بحران آج بھی حل نہیں ہوا۔ ٹھیک ہے شاہین صاحب ثناء اللہ صاحب بھی ہیں ہمارے ساتھ، ان سے بھی پوچھ لیتے ہیں، پھر بریک پہ بھی جانا ہے، لیکن آپ کے ایک الفاظ سے مجھے محسن نقوی صاحب کا شعر یاد آ گیا۔ محسن نقوی صاحب وہ ہمارے ہوم منسٹر نہیں ہیں، انٹیریئر منسٹر نہیں، وہ دوسرے جو شاعر ہیں، ان کا ہے کہ کچھ حادثوں سے محسن گر گئے زمین پر، ہم رش کے آسمان تھے، یہ کل ہی کی بات ہے۔ ثناء اللہ صاحب میں آپ سے جاننا چاہوں گا، کل تائیں تو لاڈلو ہویو
ऐं अॼु ज़हनी मरीज़ आहे, छा चवंदो तव्हां? अॼु वारी प्रेस कॉन्फ्रेंस ते त शुरूआत मां इहो चवंदुसि देरि आयत दुरुस्त आयत ऐं खोड़ सारनि शयुनि जा जेके जवाब आहिनि अॼु जी प्रेस कॉन्फ्रेंस में मिली विया। पाण जेको आहे ऑफ द रिकॉर्ड कुझु शयुनि खे डिस्कस कंदा हुआसीं त कुझु शयूं मुंझल हुयूं, जीअं CDF जी मुक़ररी जो मामिलो आहे, गवर्नर राज जूं ॻाल्हियूं हलनि पियूं ऐं जेको बयानियूं स्पेशली जंहिंखे इंटरनेशनल मीडिया ते हुजे या ख़ुसूसी तौर ते इंडियन मीडिया जेको शयुनि खे मैनिपुलेट करे पेश करे पई, पाकिस्तान खां उनखे रेफरेंस ॾिए पियो, या जीअं अफ़गान मीडिया जीअं पाकिस्तान जे ख़िलाफ़ु ज़हर उगाचे पई, उन्हनि शयुनि जो असांखे अॼु क्लियर ई जवाबु मिली वियो आहे। ऐं जेके अॼु ISPR साहिबु बयानीअ जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कई आहे ऐं सोशल मीडिया वारे मामले ते, त असांखे इहो न विसारणु घुरिजे त 2014 में इन ई जेको आहे सो PTI जो जेको डिजिटल सेल थियो, जहिड़े तरीक़े सां PTI जी इन डिजिटल मीडिया PTI खे फेम ॾिनो, जीअं उरूज ते पुॼायो, उन में सोशल मीडिया जो वॾो किरदारु आहे। इहा शइ तव्हां बि तस्लीम कंदो, असां बि तस्लीम कंदासीं, नौजवाननि ताईं PTI पंहिंजो पैगाम पहुचायो। पर जॾहिं खां PTI जी हुकूमत वई आहे नो कॉन्फिडेंस मूव खां पोइ, उन ई सोशल मीडिया PTI जी सियासत खे वॾो नुक़सानु पहुचायो आहे। जेके लफ़्ज़ अॼु असीं ॿुधूं पिया या जेको नैरेटिव असां अॼु रियासत जो या इदारे जो ॿुधूं पिया, उहो बिल्कुलु राइट आहे। PTI जी जा जेके अॻवान आहिनि, सलमान अकरम राजा साहब पाण चवनि था त असांजे ऑफिशियल अकाउंट्स तां असां ते हमला थियनि था, यानी पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी जेकी सोशल मीडिया हैंडलिंग आहे उहा उन्हनि वटि न आहे। उहो करे केरु पियो का ख़बर न आहे, उनखे केरु ऑन करण जे लाइ तयारु न आहे त इहा असां कयूं पिया या फलां फ़र्द करे पियो, को फ़र्द उन में टीम या को माण्हू कंहिंजा साम्हूं नथा अचनि, इहो हलाए केरु पियो, कंहिंजे चवण ते हले पियो। ऐं ॿियो जेको इंडियन मीडिया जंहिं नैरेटिव जी ॻाल्हि अॼु ISPR साहिब बि कई, इन खे निंदण जी ज़रूरत आहे। ऐं असां सभिनी खे पॉज़िटिवली, रियासत खां मथां केर बि कोन्हे, ऐं ISPR साहिबु अॼु पाण क्लियर चयो आहे त फ़ौज रियासत न आहे, फ़ौज इदारो आहे, हुकूमत सुप्रीम आहे, हुकूमत रियासत आहे। सो हुकूमत खे बि हाणे घुरिजे त जेको क़ौमी सलामती जे मामले ते, मुल्क जे मामले ते, जेके मुल्क जे साख खे नुक़सानु पहुचाइनि था जेके माण्हू, उन्हनि जे ख़िलाफ़ु हाणे असांखे कार्रवायूं उन्हनि खे करणियूं पवंदियूं, चाहे उहे परॾे में वेठल जेको व्लॉगर्स हुजनि या मुल्क में वेठल जुड़तू सहाफ़ी हुजनि। माज़ी में PTI जी हुकूमत में ई जेको आहे न उहो असल में असां वटि जेकी सहाफ़त में जेके ग्रुप बंदियूं थियूं, भई फलाणी पार्टी खे सपोर्ट करे थो, हीअ फलाणी पार्टी खे सपोर्ट करे थो, जेको नैरेटिव बिल्डिंग जो रुझान थियो, उहो PTI खां ई स्टार्ट आहे, उनजी इजाद आहे। सो उनखे ख़तमु करण जी ज़रूरत आहे। ऐं गॾोगॾु जेकी गवर्नर राज वारी मामले ते ऐं दहशतगर्दी वारे मामले ते जेके ISPR चयो त हू चाहिनि था त उन्हनि ख़ारिजनि सां ॻाल्हियूं थियनि जेके असांजे बचनि जा जेके क़ातिल आहिनि। सो क़ातिलनि सां कॾहिं बि ॻाल्हियूं न थींदियूं। ऐं अॼु जो जेको ISPR साहिब जो जेको पैगाम हुयो इलाही लाउड हुयो, ओपन हुयो, ऐं जेको क़ौम सां ख़िताब उन्हनि खे पहिरियां करणु घुरिजे आहे ऐं सभु शयूं वाज़े करणु घुरिजनि आहे, उहो देरि आहे त दुरुस्त आहे। बहितर थियो त इहे सभु शयूं क्लियर थी वियूं ऐं इन में हाणे का ॿी राय न आहे त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खे अहिड़ी सियासत, अहिड़े बयानीअ खां पासो करणो पवंदो जेका मुल्क जे ख़िलाफ़ु हुजे, जेका रियासत जे ख़िलाफ़ु हुजे, या वरी जंहिं बयानीअ खे असांजो दुश्मन मुल्क या जेके असांजा ॿिया दुश्मन आहिनि, अफ़गानिस्तान हुजे, भारत हुजे, उहे उनखे इस्तेमालु कनि, उनखे प्रोपेगेट कनि, अहिड़े बयानीअ खां उनखे पासो करणो पवंदो जेकॾहिं हू पाकिस्तान में रही करे सियासत करणु चाहिनि था। ठीक है सनौर साहब, ब्रेक वठंदासीं पाण। शाहीन साहब, आप भी हमारे साथ ही रहिएगा। ब्रेक वठूं था नाज़रीन, ब्रेक खां पोइ वापसि ईंदासीं ऐं इन ई मामले ते ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो कंटिन्यू कंदासीं।